सब्जी नो हे, वो ह मसाला हरे। नींद नींद टाइप के लगत, बहुत रात तक बना संग। सुने हो स्कूल खोलथस करके? हाँ। खून हरे खून। अब ये खून के ना पेंटिंग बनाना है खून से। 100 रुपया कोनो नहीं दिस हे। सारा मतलब पेंटिंग देख के मतलब बहुत चक्कर है कि पानी गिरे झिमिर झिमिर, पानी गिरे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। और बहुत दिन बाद जो है ना मैं इतवारी मार्केट करा गया हूँ। और हमन अभी ना सब्जी उब्जी लगभग ले ले हैं। एक के सब्जी अउ खोजत हन, बट ओकर रेट ना इतना ज़्यादा है संगवारी हो। सब्जी नो हे, वो ह मसाला हरे। भयंकर दिन बाद ना इतवारी मार्केट आए ना, वो इतवारी मार्केट में एक झन सब्जी बेचथे ना, तेन हमर वीडियो देखथन किहिस हे, हमर मतलब सब्सक्राइबर हरे गा। एक आध दिन ना मैं मिलाहूँ आप मन ला। 20 का है, रख ले उतना। त संगवारी हो, वो मसाला ना हमन ला मिल गे। खोजे के बाद बहुत खोजे हैं, इसे रेट ना संगवारी हो अभी बहुत ज़्यादा है ओकर। बहुत दिन बाद इतवारी आए हों, तो आज ना नज़ारा थोड़ा भरे भरे कस लगत रहिस हे। देख सकते हो संगवारी हो, साइड के पूरा नज़ारा मन जो एकदम ज़्यादा भरे भरे हवे। और वैसे बाकी दिन ना खाली खाली लगत रहा है। नहीं भी कर दिन बाद आहा तो पानी वानी भी गिरे है, तो थोड़ा कीचड़ विचड़ हो गए, बट भीड़ बहुत ज़्यादा है संगवारी हो। संगवारी हो, रूम में जाए के बाद ना आप मन ला आगे के ब्लॉग कंटिन्यू करो संगवारी हो। संगवारी हो, ये जो ब्लॉग है ना, वो अगले दिन शूट होवत हे, अभी कंटिन्यू करत मेला। और रात भर ना संगवारी हो, मैं यहाँ पेंटिंग बनाया हूँ, तो थोड़ा सा नींद नींद टाइप के लगत, बहुत रात तक बनाओ संगवारी हो। और ये वाले पेंटिंग ला बनाओ संगवारी हो रात भर लगभग, और भी बनाओ, कलर मन भी निकलेच हवे। और ये तरफ पेंटिंग स्केच वगैरह रखाए हवे। अब एला जाना है फ्रेम कराए बर, ओकर बाद ले जाना है बस से रायपुर। तो संगवारी हो, जेन मन ला भी अगर पेंटिंग बनवाना होही ना मोर से, तो आप मन ह मोला इंस्टाग्राम में कांटेक्ट कर सकते हो, आर्टिस्ट खिलेश वर्मा या फिर खिलेश वर्मा 7। और डिस्क्रिप्शन में भी है वो सोशल मीडिया की लिंक भी हूँ, वहाँ से आप मन कांटेक्ट कर सकते हो। और आप मन ला अगर स्केच पर, मतलब स्केच पेंटिंग, स्केच मतलब ये पेंसिल वाला, ऐसन टाइप के पेंसिल, ये पेंसिल वाले हरे संगवारी हो, ये वाटर कलर वाले हरे और ये एक्रेलिक हरे। ये जो है ना संगवारी हो, लगभग 20 साल, 25 साल ओकर से ज़्यादा जा सकते हैं। एकर लाइफ थोड़ा कम, 10 साल, 8 साल, ऐसे टाइप के। तो वैसने संगवारी हो, बस अब चलथन फ्रेम करवाए बर, ओकर बाद जाना है हमन ला बस स्टैंड। संगवारी हो, मिलता हूँ आप मन ला फ्रेम दुकान में। फाइनली जो है मैं बस स्टैंड पहुंच गया हूँ संगवारी हो। और ये करा मोर गाड़ी खड़े में, पार्सल हबे में और स्कूटी में दिखत होही। और ये जो लोधी बस है ना संगवारी हो, ओकर सामने जिन बस है, वो बस में मोर पार्सल जो है जाही। त अभी फ्रेम व्रेम हो गए संगवारी हो। और ना बस स्टैंड में मतलब 100 रुपये मंगे होगा दो तीन जन फल वाले, मतलब दुकान वाले मन, 100 रुपया कोनो नहीं दिस हे। मतलब ऑनलाइन तो करते हैं, कैश बस चाहिए रहिस मोला, देवत नहीं रहिस हे। एक जो मूंगफली वाले अंकल जी का, मूंगफली वाले अंकल ला बहुत बहुत धन्यवाद। ये ना, अभी ना संगवारी इतना घाम है कि ना आँखी ढंग से नहीं खुला संगवारी हो, गर्मी बहुत ज़्यादा तेज है यहाँ संगवारी हो। अभी मैं ना बस कंडक्टर भैया मन के वेट करत हूँ, खाना वाना खाते हैं, तहन ओकर बाद जो है दूहूँ और छोड़हूँ यहाँ से, मतलब पार्सल छोड़हूँ और रूम जाऊँ संगवारी हो। भैया मन अभी खाना खात जेन बस जो कंडक्टर और ड्राइवर है। बाकी देख सकते हो संगवारी हो खैरागढ़ बस स्टैंड के नज़ारा। बस अभी थोड़ा थोड़ा खाली है धूप के कारण संगवारी हो, हालत खराब है सबके लिए। रे मैना रे, सजनी रे, सजनी रे, तोरे सुरता आथे दीवानी रे। तो संगवारी हो, आज मैं ना नहाए नहीं हूँ सुबह से, मतलब एती तेती बिजी रहे हूँ बस स्टैंड, तो कभी बाल वाल कटाऊँ संगवारी हो, पता नहीं अभी बाल कैसे सेट वेट नहीं है। जेन भी है, और मोर रूम में ना दू झन मेहमान मन आए गा, मतलब एक मोर सब्सक्राइबर भी हरे मन हा। कैसे लगत भाई हमारे चैनल में? नमस्कार अखिलेश भैया। नमस्कार भाई। बढ़िया लगत। नमस्कार अखिलेश भाई। हाँ, तो भाई मन ना थोड़ा सा कैमरा के सामने नहीं आए ना, तो थोड़ा सा हिचकिचाहट लगथे। महू ल लगत रहिस शुरू शुरू में। तो भाई मन से जानबो कि भाई मन कोन हरे, कहाँ से आहे, काबर आहे। तो कोन पहले बोलहू भाई? मतलब कि अखिलेश भैया के जो पहला चैनल रहिस हे, हाँ। तो वहाँ से मैं मतलब देखत आहूँ, मोला देखत आहे, है ना? हाँ। तो वो चैनल के बाद अभी अखिलेश भैया जब से व्लॉगिंग में शिफ्ट करिस हे, तब से एकर डेली वीडियो देखत आहूँ भैया के। पहले से जानथों मतलब वीडियो थोड़ा बहुत जानथे मोला। तो अभी भैया पेंटिंग बहुत पहले से करत आत हे। तो अभी बहुत दिन से अपन एडवर्टाइजिंग करत रहिस हे, तो अभी शादी के सीजन चलत हे, तो मोला अपन एक झन दोस्त बर पेंटिंग बनवाना हे, ओला गिफ्ट करे बर। ये अइसने वाला पेंटिंग। हाँ, तो वही चीज के ऑर्डर दे बर आहूँ भैया। अच्छा। ना, फोन में बात हो गई रहिस हे, कहाँ रहते भैया, तो बोलिस कि पर्सनली आके मिल ले, देख लेबे, अइसे करके बुलाए रहे हों। काबर रूम से देखे रही ना संगवारी हो, कैसन टाइप के बोलना है करके ना, मतलब कैसन टाइप के पेंटिंग चूज करना है करके, तो ज़्यादा इजी रहिथे। और लाइव पेंटिंग और मोबाइल में जो फोटो को दिखना रहिथे ना, वो थोड़ा सा डिफरेंट रहिथे। तो आए म कोई तकलीफ भाई, सौरभ भाई? नहीं, आए म मतलब कोनो तकलीफ नहीं होइस, लेकिन देखत हो आप मन गर्मी। कितना ज्यादा गर्मी और धूप। अलग से ना संगवारी हो, मतलब रूम में बैठा दे मैं, मतलब देखा पेंटिंग, मतलब ओकर बाद रूम में बैठे अभी, और ना संगवारी हो वीडियो बनात मैं ह, तो पंखा बंद कर दे और कूलर भी बंद है। हमर रूम अइसने एकदम बिखरे हुए संगवारी हो, अचानक बिहाने के मनई से मार्केट वार्केट तरफ गे रहूँ मैं, फोन करके बोले भैया कहाँ हो करके। और भाई सौरभ भैया, कैसे हो यार, हाल चाल, तबीयत तबीयत? बढ़िया भैया, आप बताओ, सब ठीक? मैं तो बढ़िया। देव भाई? अरे, मैं भी बढ़िया। बढ़िया। हाँ। सुने हो स्कूल खोलत हस करके? हाँ, स्टार्ट किए हैं कुछ। अच्छा, सीक्रेट है कि रिवील कर सकते हैं? अभी थोड़ा सीक्रेट है कुछ दिन। अच्छा। मतलब कि ना, थोड़ा जब पूरा एस्टेब्लिश हो रही है, हाँ। तो एक पूरा प्रॉपर वीडियो बनाबो आप। हाँ। तो संगवारी हो, बहुत जल्दी ना, जब भी एकर स्कूल जब मतलब स्टेबल हो जाही ना, त मैं हा अपन चैनल में ओकर स्कूल के क्लासरूम वगैरह दिखाहूँ, कैसे टाइप के अलग तरीका से पढ़ाया जाथे नॉर्मल स्कूल वगैरह से। मतलब जो अभी नया जनरेशन के हिसाब से नया टेक्नोलॉजी, एआई वगैरह यूज करके पढ़ाया जाथे इंटरेस्टिंग वे में, और बहुत कम से कम शब्दों में और अच्छे अच्छे तरीकों से, मतलब पढ़ाई, मतलब समझ आही गा सब झन लइका मन ला। तो वैसन तरीका से हमन हा, मतलब ओमन पढ़ाई वाला मैं हा अपन वीडियो में दिखाहूँ। हाँ, कुछ इनिशिएट करत हन, कुछ नया करत हन, कुछ मतलब बच्चा मन ला का चीज के मतलब जरूरत है वाकई पढ़ाई में, कैसे ओमन अपन आप के सेल्फ इम्प्रूवमेंट कर सकते हैं, ओला बताबो। और अच्छा, मतलब पढ़ाई के नया तरीका मन हमर देव भाई लात हे, बहुत जल्दी है, आप मन ला पता चलही। बहुत जल्दी पता चलही। हाँ, बहुत जल्दी पता चलही। तो अभी तो हमन आए रहे ना, हम मतलब पेंटिंग के मतलब देखे बर। आए रहे हैं, हाँ। है ना, देखे बर आए रहे हैं, तो यहाँ बहुत सारा मतलब पेंटिंग देख के मतलब बहुत चक्कर है कि मतलब। रूम मन ना थोड़ा सा अभी अस्त व्यस्त हवे संगवारी, नहीं तो बहुत अच्छा से मतलब भाई मन ला दिखाए रहता हूँ। पहले से प्लानिंग रहितिस कि अभी आवत है करके ना, तो थोड़ा सा रूम ला अरेंज करके रखता हूँ, मैं खुद बाहर रहूँ। और संगवारी हो, एक खास बात बतात हूँ, एदे हरे ना संगवारी हो, खून हरे खून। अब एक खून के ना पेंटिंग बनाना है खून से, और का पेंटिंग बनाहूँ ओला तो नहीं दिखा सकूँ, काबर कि वो है ना पर्सनल हवे। तो पेंटिंग बने के बाद थोड़ा बहुत आँख वाँख ला ब्लर करके दिखा सकता हूँ थोड़ा बहुत, पर पूरा एकदम क्लियर नहीं दिखा सकूँ। तो संगवारी हो, ब्लॉग ला इही मेर एंड करबो, काबर एक बार मतलब बोल। भाई कुछ बोलहूँ कहाथे, तेकर बाद एंड कर। मतलब छत्तीसगढ़ी उतना अच्छा से नहीं आए, लेकिन हिंदी में बोल सकथस ते, हाँ। भैया के छत्तीसगढ़ी चैनल है, तो मैं थोड़ा सा कोशिश करे हूँ, तो कुछ जज मत करहू। अरे बहुत बहुत धन्यवाद भाई, कहते हैं ना, छत्तीसगढ़ी में बोले हस हमर चैनल में आके। काबर बहुत झन मैं ऐसे बोले हों, छत्तीसगढ़ में रह के भी ना छत्तीसगढ़ी नहीं बोले, वही हमन जैसे दूसर स्टेट जाथन ना, तो हमन हा अपन खुद के रीजनल लैंग्वेज में बात करथे। तो मोला तो बने लगथे छत्तीसगढ़ी में बात करथों, त अगर सामने वाला छत्तीसगढ़ी नहीं आए ना, तब फिर मैं हिंदी में बात करथों। तो संगवारी हो, ब्लॉग ला इही मेरन एंड करथन, काबर ना गर्मी बहुत ज़्यादा हो गई, पंखा चालू करना है। अब भाई मन ला भी ठंडा वंडा पिलाए बर बाहर लेके जाना है। तो संगवारी हो, मिलहूँ काली जुवार सुबह 9:30 बजे। तब तक के लिए जय जोहार।